दिल के जलन एकर मतलब ई ना होला कि दिल जरत बा। असल में नाक के जलन, छाती या गला में जलन भाव बेचैनी के एहसास जवन पेट से वापस अन्ननलिका खाना के पाइप में जाए वाला खाना आ एसिड के कारण होला। गर्भावस्था के दौरान नाक में जलन बहुत आम बात होखेला, काहे कि गर्भावस्था के हार्मोन प्रोजेस्टेरोन के चलते फूड पाइप के खुले वाली मांसपेशी के आराम मिलेला, अवुरी एकर काम करे के प्रक्रिया में परेशानी होखेला। मांसपेशी भा वाल्व जब होखे के चाही तब ना बंद हो जाला, जेकरा चलते भोजन आ एसिड के मात्रा अन्ननलिका में ऊपर के बैकफ्लो हो जाला। बढ़त बच्चा अवुरी गर्भाशय के चलते गर्भावस्था बढ़ला के संगे दिल के जलन अवुरी खराब हो जाला, जवन की पेट पर ज्यादा दबाव बनावेला, जवना के चलते खाना के फूड पाइप में ज्यादा बैकफ्लो हो जाला। चाय, कॉफी, फैटी खाद्य पदार्थ, चॉकलेट, साइट्रिक खाद्य पदार्थ, मसालेदार खाद्य पदार्थ अवुरी शराब से नाक के जलन होखेला। ऐसन खाद्य पदार्थन से परहेज कइल जवन गर्भावस्था में मददगार हो सकेला।